का कर्म कमा हों कि मोला अइसने पति दे हस? का मैं खूबसूरत नहीं हों? का मैं जवान नहीं दिखों का, कि जो मोला अइसने आदमी दे हस? आज ते फैसला कर ही दे अउ मोला बता ते हा, मैं अइसे का करों? का मैं सनी लियोन से कम दिखों? शंकर भगवान, तिही तो बता दे मोला, थोड़ा रहम कर दे भोलेनाथ। सुनेस भोलेनाथ, ये गांव के मन हा सबो मोर दीवाना हे, पर मोर घर के हा पता नहीं काकर दीवाना हे। हे भोलेनाथ, थोड़ा कृपा बना दे भोलेनाथ। आए भटुरिया भैया, आए भटुरिया। मुन्ना। आए भटुरिया आंगन बीच। ए मुन्ना। मुन्ना नहीं है, मन के बजेगा। आए भटुरिया। मुन्ना नहीं। आंगन बीच ठाड़े। मुन्नी तो है। मन के काम। महाराज, पाँव परत हों महाराज। खुशी रहा, खुशी रहा, खुशी रहा। ते कते डहन ले आव महाराज, आव महाराज, आव। गरीब के कुटिया में आव महाराज, आव, आव। आव महाराज, आव। हमर गरीब के घर, आव। त अब्बड़ दूर ले चल के आव का महाराज? हाँ। गोड़ ह गंदा दिखत हे, तेकर सेती अब केहे बर। कैसे करबे भाई? हाँ। मैं ह ये पूछत रहेंव महाराज, हाँ। भुइयां में बैठू, ते कुर्सी में बैठू, ते हमर अंदर वाले सोफा में बैठू, ते दीवान में बैठू? तुम्हार गोदी में नहीं बैठ जाबो? कुछ कहेव का महाराज? अब नहीं, हम का कह सकते हैं भाई, हम साधु संत आदमी, हम कहीं कह सकते हैं, बता बोला। नहीं। हम तो जग कल्याण करे बर आ हन। और कल्याणेच कर दे महाराज। आय? करी दे महाराज। एक काम करो। काय? तुम्हार बड़े काम करे लगही। हाँ। अउ बड़े काम हा भुइयां में बैठ के होथे। तब मैं चटाई लात हूँ महाराज। हाँ, लानो। तब तक आप मन ओदे में बैठो। हाँ, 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 हाँ। महाराज, हाँ। अतका दिन के बाद मोर घर में आव, मोर समस्या ल हर देतो महाराज। ऐसे? हाँ महाराज। समस्या ला? अरे जगह जय है, वज्र बीजा है, खाबे कमाबे मजा करबे नोनी, कोई प्रकार के समस्या नहीं हो तोला। हाँ? अरे कोई तकलीफ है तो मोला बता ना। अउ मैं तो तोर समस्या के निदाने करे बर आ हूँ। हाँ? हाँ महाराज। ला देखा। काला महाराज? अरे हाथ ला। अइसने नहीं कहास महाराज। लो ना महाराज, देखो। महाराज, लो, लो, लो महाराज, देखो, देखो, देखो। देखो ना महाराज। अब काला देखो? का होगे महाराज? सबो में ते मेहंदी उतार डरे हस। ता एमे नहीं बनी महाराज? नहीं बने नोनी। देख लो ना महाराज। बिल्कुल नहीं बने। एक कन देख लो महाराज। त कामे बनी महाराज? अरे, एमे कहाँ बनी? अब तो मोला देखे लगी दिव्य दृष्टि से। त बने देखो ना महाराज, ले बने देखो महाराज, टक टक ले देखू। हाँ। बने आँखी ला हा बड़ बड़ कर करके देखू। देख लो महाराज, मोर दुख ला हर लो महाराज। अरे हरत हन। बने देख लो ना महाराज। मोला पांच परगट दिखत हे। कहाँ महाराज? अरे तोर घर की स्थिति हा। ऐसे का? हाँ, एक बात बता। काय महाराज? तोर नाम मुन्नी हे नहीं? हाँ, ते कैसे जान गे महाराज? एकदम अंतर्यामी अस महाराज। अरे हम अंतर्यामी हन, सब जानथन। हाँ महाराज। तोर नाम मुन्नी। हाँ। अउ तोर आदमी के नाम मुन्ना है कि नहीं है? सही पकड़ो महाराज, वो मुन्नाच के मारे तो जी हलाकान होत हे मोर। ना? हाँ। अरे पूरा शनि तो वहीं विराजमान है। पूरा उहीच लेके आहे महाराज, ओकरेच कारण पूरा घर हलाकान हो गे महाराज। मैं आगे हूँ ना? हाँ महाराज। मैं सब बना दूँ। ते बनाबे ना महाराज। अरे मोर ऊपर कम से कम तो विश्वास करो। हाबे महाराज, हाबे। तोरेच गोड़ हाथ ला धर के चलहूँ महाराज। अतेक सुंदर हस ते हा। कोन हा महाराज? अरे ते हा। मैं सुंदर हूँ महाराज? भारी सुंदर हस। पर हमर घर के मांदा महाराज। हाँ। मोला सुंदर नहीं करते महाराज। ओ हा? हाँ महाराज। अरे वो कहाँ जानही ते कतेक सुंदर हस अउ कतेक सुंदर नहीं हस तेला। मैं देखत हूँ। ते देखत हस महाराज? ते कतेक सुंदर हस तेला मैं देखत हूँ। देख लो महाराज, देख लो। अतेक सुंदर हस ते हा, अउ वो तोर से मया नहीं करे। नहीं करे महाराज, नहीं करे ना? मगर नहीं करे। अरे वो तो मंद के नशा में डूबे है रात और दिन। और मैं का बताऊं महाराज, हाँ। खटिया रेंगिस, हाँ। वो दारू बेचैया मन के मुर्दा निकल जातिस। हाँ, हाँ। हाँ, ओकरे चलते मोर को मया नहीं करे महाराज। अरे मत करे, मैं तो हूँ ना मया करे बर। कुछ कहा तो का महाराज? नहीं, मैं कहीं नहीं कहात हूँ, मैं भला कहीं कह सकता हूँ, बता, साधु सन्यासी आदमी। मोला वैसने लगत रहिस महाराज। मैं कहीं नहीं कह सकूं भाई। अब बता, अतेक सुंदर हस ते हा। हाँ महाराज। अतेक जवान हस ते हा। हाँ वो महाराज। अरे कोई सनी लियोन से कम हस का? ए दई, ऐसे मत कहा ना महाराज, मोर शरम लगत हे। अरे नहीं, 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 ते बिल्कुल सनी लियोन हस ते हा। गौठी। अब मोर रहत ले ते बिल्कुल चिंता मत कर। नहीं करूँ महाराज। सबो शनि ग्रह ला मैं टोरहूँ। टोर दे महाराज। हाँ? टोर दे महाराज। घर में नींबू हावे? नींबू नहीं हे महाराज। अरे? अतका महंगा हो गे नींबू महाराज। हाँ। तेकर सेती गरीब आदमी कहाँ लाते? हाँ। नींबू के जगह में ओकर नींबू के अचार काम चल जी महाराज। ला लान के कचार। काला महाराज? अचार ला। तो ओला कैसे कचारों महाराज? अरे तोर ऊपर शनि हे। ऐसे का महाराज? अउ शनि हे त कटाव करे लगही। हाँ। अउ कटाव करबे त नींबू के जरूरत पड़ही ना। त नींबू तो नहीं हे महाराज। नहीं हे? नहीं हे महाराज। मैं जानत रहेंव नींबू नहीं हे तोर कर कहिके। ऐसे का महाराज? मैं धर के लाहूँ नींबू ला। ते लाहस महाराज? हाँ। त ले ना महाराज, कटाव कर डर ना महाराज। कटाव करे बर कर दूहूँ, फेर एक नींबू 20 रुपया पड़ही। एक नींबू 20 रुपया? हाँ, एक नींबू 20 रुपया पड़ही अउ छे नींबू म कटाव होही। छे में? हाँ, अउ 120 रुपया फट ले लान मुन्नी, जा। मैं लावत हूँ महाराज, तुमन तैयारी करते रहो। तुरंत लानो। लावत हूँ महाराज, लावत हूँ, लावत हूँ। अरे जब तक एकर जइसे अनपढ़ मन इहाँ जिंदा रही, अरे तब तक हमर जइसे बुद्धिमान मन तो जीबेच करबो। एकरे बारी के नींबू अउ इही 20 रुपया में बेचत हूँ। छे नींबू के हूँ, 120 तो असने होगे। अरे होगे मोर शाम के खर्चा। अरे बस असने मोर पेट रोजी चलत रहा भगवान। जय हो, जय हो, जय हो गुरुदेव। ए दे महाराज। हाँ, हाँ। ए दे, आगे, आगे। ए दे 120 रुपया। हाँ, ठीक, आबे ठीक। नहीं महाराज? ठीक, ठीक, ठीक। आप तो चिंता मत कर। हाँ महाराज। मैं तोर कटाव करत हूँ। हाँ। ये दे, छे घट नींबू। महाराज। हाँ। ये तो एकदम नाने नान नींबू महाराज। हाँ। अगर अतका बड़ नान नान काम आही कतेस महाराज, त मोर तो बाड़ी में फरे महाराज, तोड़ के ला दे रहते। पागल हो गए हस का? का होगे महाराज? अरे कुछ साधारण नींबू नोहे हे। कैसे महाराज? अरे ये कश्मीर से आए हे, कश्मीर से। कश्मीर से आए हे महाराज? कश्मीर से आए नींबू हे, ये स्पेशल नींबू हे भैया। एकदम स्पेशल हे महाराज। हाँ। ददा, लो महाराज, हाँ। जल्दी से कटाव करो। हाँ। अब मोर से बर्दाश्त नहीं होत हे महाराज। अरे करा तो ना। तो जल्दी करो ना महाराज। ले करत हन, करत हन, करत हन। कटे, हो गया। या मर्दीन की जान, कालिया मसान, काली बिल्ली, लाल कबूतर, दूध का दूध, पानी का पानी, चमगेदरी के जबान, चल काम करे मसान। अरे त तेह काबर फूकत हस? ते फूकेस महाराज, त मोला लगिस गरम होही, तोर हाथ जलत होही करके फूक परेंव महाराज। बैगा ते हरस के मैं हरों? ते हस महाराज। अरे त ते काबर फूकत हस भैया? अब कुछ मत बोलबे। हाँ महाराज। अब कुछ मत करबे। जो बोलना है, जो करना है, सब मैं करूँ, ठीक है? तो कर महाराज। करो। हाँ। कति कति फेंका गे महाराज? अरे शनि ह तो फेंका गे। ऐसे का महाराज? हाँ, अउ ये देख मारे। शनि फेंका गे? शनि फेंका गे। एमन का बुधवार हे का महाराज? ता महाराज। ओला मैं जानथों। बता ना। ते मत जान। एक बात बता। का बात महाराज? तोर आदमी तोर से मया नहीं करे ना? नहीं करे महाराज। मोला सब दिखत हे, पांच परगट दिखत हे, मैं सब जानत हूँ। का दिखत हे महाराज? ओला मैं देखूं, ते देखबे? ते देखत हस महाराज। हाँ, त ते चुप्पे रह ना। चुप्पे रहा? चुप्पे रहा। कुछ नहीं गोठिया? कुछ नहीं बोलना है। एको कन नहीं बोलना है। अरे मैं तो हूँ बोले बर। ले महाराज। मगर घर में तोर बहुत बड़े बाधा हे। कैसे बाधा महाराज? तोर घर ला बांधे लगही मोला। घर ला बांधे लगही? हाँ। ता रस्सी लाऊं का महाराज? अरे यार, रस्सी वाले बांधे के बात नहीं करत हूँ मैं, हाँ। त कैसे बांधे वाले बात करत हस महाराज? अरे अपन मंत्र अउ तंत्र से बांधहूँ तोर घर ला मैं, हाँ। ओकर बाद देखबे तोर आदमी कैसे कुकुर असन तोर पाछू पाछू आही तेला। कर दे महाराज। हाँ। कर दे, कुकुरच बना के रखते हो महाराज। अरे ओला। मैं ओला, हाँ। मैं कुकुर, ओला कुकुर बना दूँ, ठीक है? ओला कुकुर बनाबे महाराज? हाँ। चाबही त नहीं महाराज? नी चाबे। पक्का? नहीं चाबे, नहीं चाबे। अरे घर ला बांधे लगही, अउ घर ला बांधे बर बहुत अकन जड़ी बूटी सामान सब ले लगथे। त ते काला देखथस महाराज, जल्दी बांध ना ता। कैसे खाए के चीज हे, जल्दी जल्दी करिसे कथत हे? काला खाबे महाराज? अरे खाए के बात नहीं करत हूँ, सबो सामान ला ले बर मोला दूसरा देश जाना है। त जा ना महाराज, काकर इंतजार करत हस, जल्दी लेके आबे। अरे जाहूँ त मोर ददा वो दे दिही। अच्छा, वो सामान बेचथे ते तो बाबू हरे ना? अरे यार, कैसे सामने कहाँ कहाँ गेल तइसे लगथे यार, बार बार यार। का होगे महाराज? घर ला बांधे बर सामान लाए लगही, अउ सामान लाए बर पैसा लगही। पैसा दे, पैसा। कतका पैसा लगही महाराज, ते बोल तो सही। अइसे? हाँ। दे डारबे? मैं अभी ला दे दूँ। 10,000 लगही, 10,000। 10,000? हाँ। महाराज। हाँ। मोर कन तो 10 रुपया नइ हे महाराज। लिहिस हे त 120 रुपया त तेल ला दे हँव महाराज, नींबू लाए बर। अभी एको पैसा नइ हे महाराज, अभी कर दे, आज जात रहिबे त ले लेबे। मैं नानमुन बइगा, अउ मैं कहाँ 10-10 हजार के कर्जा म रहूँ वो। एक काम कर, ते पैसा नइ देस ना, त तोर आदमी तोर हाथ से निकल गे। नहीं महाराज, हैं? हाथ से नइ निकलन दो महाराज। मोर आदमी मोर करे बर मैं हाथ कर निकाल सकथों महाराज। निकालो ना। महाराज, हाँ, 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 हाँ। मोर हाथ के चूड़ी ल ते हा बेच के ना महाराज, हाँ, हाँ, हाँ। मोर आदमी मोर बर ला दे महाराज। अरे मैं ला दूँ। दो महाराज। अरे देव, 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 देव। एमे देव, एमे देव, एमे देव, एमे देव। महाराज। हाँ। एक ठन में काम ल चला ले। नहीं, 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 दूनों हाथ के ल देव। ले ना महाराज। नहीं, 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 अतिक में का होही? ये तो मोर अवई जवई के पूर्ति नहीं जी, बहुत हाथ के ल देव। पक्का हो जाही ना महाराज? हो जाही, मोर ऊपर कम से कम तो विश्वास करो। हाँ, करा तो महाराज, बड़े बड़े काम ला बना हन, हम तोरो काम ला बनाबो मुन्नी। अइसने मत कहे कर महाराज। डारो, डारो। ये दे, अब मोर आदमी मोर हो जाही ना महाराज? अरे हो गे, समझते हैं। अब मोर मया करही नहीं महाराज? अरे बहुत मया करही, अउ नहीं करही मैं तो। ते का करबे महाराज? हाँ? नहीं, ये सामान ला लहूं कहात हों जल्दी। हाँ, ले जा, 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 जल्दी जाओ महाराज। ठीक है, हाँ, अउ तुम बिल्कुल भाव भक्ति करो। हाँ महाराज। हैं? अउ तोर आदमी से बिल्कुल ते दूर रहबे, अभी बतावत हों मैं। काबर दूर रहबो? जब तक काम नहीं बनही, तब तक तोला दूरिहा रहना है। ए महाराज, ही तो बुता नहीं होय महाराज। नहीं, दूर रहेल पड़ही तोला। रहेल लगही महाराज? हाँ, दूर रहेल पड़ही। के दिन रहेल लगही? अरे, कम से कम 15 दिन तो रहो। 15 दिन? 15 दिन रहो, हम तुरंत 2 दिन में आ जाबो। ते 2 दिन में पक्का आबे? मैं आ जाहूँ, सामान धर के आ जाहूँ मैं। 15 दिन के लिए 2 दिन में हो जाही ना? हाँ, 2 दिन में हो जाही भाई। देख महाराज, हाँ। मैं तोर पर भरोसा करत हूँ। अरे भरोसा कर, मोर ऊपर भरोसा कर। अरे अच्छा अच्छा काम बना हन मुन्नी, अब तोर काम तो बन गे। बन गे ना? अब मोरो काम बन गे। तोर का काम बनिस महाराज? नहीं, नहीं, मतलब दवाई लहूँ नहीं का? हाँ, तो लन जा, जल्दी जाओ महाराज। हाँ, हाँ, ठीक, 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 ठीक। ले, ठीक है, मैं जात हूँ। महाराज, बने बने जाहू, साइड पर लग। हाँ, हाँ, जय हो, जय हो, जय हो, जय हो। कल्याण, कल्याण हो, कल्याण हो। जल्दी आओ महाराज, वो रास्ता देखत रहूँ। चले दादा, मोर आदमी मोर हो जाही कथे। हे भगवान, ओ महाराज ह 15 दिन के अवइया ह 2 दिन में आहूँ करके किहिस हे, अउ अभी तक ओकर दउहा नइ आहे। मोला त लगथे ओ महाराज मोला ठग दिस तइसे लगत हे। अउ महूँ ह पगली गतर ह अपन सोन के चूड़ी ल दे डरेंव बहिनी हो। देखेस, मोरे असन अड़ही मन ल कथे, हैं, ना मैं चिन्हेंव ना जानेंव, ओकर बात में आ गेंव बहिनी हो। मैं जइसने करेंव वइसने तुमन मत करहू दीदी हो, तुंहर मन से हाथ जोड़ के मैं निवेदन करत हूँ। आज के दुनिया में ठग जगैया बहुत हाबे। 2 दिन कोई इंसान ह घूमे फिरे ल आथे, अनजान आदमी मन ल अपन घर में मत घुसाहू। मैं जो चीज भोगे हूँ, वो तुमन मत करहू। मैं तुंहर मन से हाथ जोड़ के निवेदन करत हूँ, मोर जइसे गलती तुमन मत करहू दीदी हो। एकर सिवाय आप मन खुद समझदार हो, मैं ज्यादा कुछ नहीं कहा सकूँ।